भाई। हाँ माँ। कल वो मजदूर आए थे भट्ठे पर तै। हैं। न्यू कहते साहब ना पहुंच रहा उड़ै। पहुंच जा के, उड़ै जा रहा था लीलू धोरै। वो खेत की माटी टुआण की कह था। अच्छा। हाँ, उड़ै चल्या गया। और के भट्ठा मर रहा है माँ। चौमासा मौसम, मैं तो सोच रहा हूँ, लेबर नै उल्टी भेज दो तो ठीक। सारी ईंट खराब हो जाए। चौमासा के पूरा रहेगा, ये थोड़े दिन का है यो मींह झड़, अपणा हो जाएगा ठीक, अपणा फिर पत्थण लग जाएंगे। मैं न्यू सोच रहा ठीक हो जा, जिद्दे बुला लियो ना, ये थपी थपाई ईंटां का नुकसान हो जाए। चल देख लियो तो, और किले की माटी दोनों की ठुआ दियो उनकी। कह तो दोनों की था माँ ठुआण की, पर वो जयसिंह नहीं है, वो बिरच रहा है। बोले मेरे बोए बाए किल्ले तम गोर काढ़ोगे के? उनका आपसी जमीन का विवाद चल रहा है, उसी की कोन समझ म्हारी। मैं तो धर्म संकट में फंस गया। करूँ तो के करूँ, मेरे समझ में नहीं आ रहा। कई बार तो न्यू सोचूं इस भट्ठे नै बंद कर दूँ और किमे काम शुरू कर ल्यूं। कोई आण साथ का हो ना गैल काम करणिया, फिर काम में इतनी दाब ना पड़े। ये मैं फंस गया एकला, वो मुंशी सै, वो टाइम पर काम करके देना है। खड़ा करा के अड़ै, मेरे मुंह पर मार दे झाड़ू, हैं? के है यो? माँ, नोट्स। के है यो? के मन मेरे? के है ये? के है ये? क्यां के नोट्स हैं ये? के करण लाग रही माँ तू यो? नोट्स तो तन्नै देखे ना है। क्यों, के करे? के था यो? तू बता। मैं के? अरे घर का काम करण लाग रही तू, गैल किताब ठाए ठाए हांडै, क्यां तै? तो काम तो करण लाग रही हूँ ना मैं। हाँ तो? तो फिर ना तो तेरा काम में ध्यान है, ना तेरा न्यू ध्यान है कि आड़ै कोई बैठा है ना बैठा है, हैं? के पढ़े थी? ध्यान क्यों कोन्या माँ, मन्नै तो सारा ध्यान, देख दिखा, किते कमी रही हो तो काम में। क्यों तड़के पहली कलह कर रही है माँ? सारी रात में तो इसने नोट बनाए हैं, तो पढ़े तो पढ़ लेण दे, काम तो करे इसे तड़के नै उठ के नै। इस घर में ना चले ये चीज। अरे आड़ पल्ला बहू है या, छोरी कोन्या। जै एकदम तै कोई गेट खोल ले अर इसनै न्यू देख ले, के इज्जत रह जाएगी म्हारी? घणी और आगे ना सोच्या कर माँ, अगले कोन सोच सकदे। अगर ना आवां, गेट खुड़का ल्यां, खंगारा मार के आ जावां, अर सारा ठेका आप ही नै ले राख्या है। और माँ न्यू बताओ, इतनी समझ तो मेरे में भी है। अगर बाबू होता या कोई और होता तो मैं पल्ला करके काम करूँ। रहण दे अपणी समझदारी नै, अपणे धोरै राख। जितना मैं कहूँ सूं ना, उन बातां नै समझ ले तू, ठीक सै? आज पाछै कोई जरूरत नहीं है ये कागज हाथ में ठाण की, ना तो इनकी गेल्यां ना तन्नै ही बुलस दूंगी। आई है पढ़ण आली पढ़ोतरी, देखिए ना इसी। तो इसमें गलत के सै? अरे चुप हो जा। गलत के सै अर सही के सै, डटता है कोन्या। ऊंचा बोलणा आवै सै। वह तेरे तो पुराणे ख्याल है, हाँ। पुराणी बातां चल रही, आजकल वो जमाना कोन रह रहा। जमाना भी वो लुगाई जहाज चलावै सै। अरे चलाती होंगी, हमनै ना चलवाणे, हमनै घर का काम करवाणा है, हमनै दुनिया तै के चलावां है, रेल चलावां है, हवाई जहाज चलावां, कोई मतलब कोन्या। ना, एक बात बता माँ, लुगाई घर का काम करण तै सीमित सै के? हैं? अरे तेरे बरगी लुगाई तो आगे कोनी बढ़ण दे उननै। बताऊं कितना? बताऊं कितना? जबान लगावै, हैं? कर ले काम तू। काम कर ले, कागज बगा के, काम ना करण की कोन्या कही मन्नै। कर लेगी तू, आज बैठ जा। बैठ जा। तावली ना होया कर। खबरदार है, आज पाछै मेरे स्यामी जो न्यू मेर मेर ली है तो ठीक है, मैं इस घर में रहूं, बड्डी स्याणी हूँ, जिस हिसाब तै रखूंगी ना उस हिसाब तै रहणा पड़ेगा। फिर सही गलत भी देख्या जाया कर माँ, इसमें गलत बहुत सही हूँ मैं अपनी जगह पे। तू सिखावेगा के मन्नै, काल का गया गू मेरा, हैं? तू बतावेगा के मन्नै के सही अर के गलत सै? देख ना। ना तन्नै बड़ा सही रीठ काढ़णा आवता कोन्या, बात मारै यो इतनी लंबी लंबी। बात चल, मन्नै तो बात मार दी, तन्नै के करया? उसका घाट आया, के इज्जत रहेगी मेरी? तो बोलणा जरूरी सै। खाए दे इन लिकड़ जाए, पतली गली मत है। आप सुलट लियो मौसी। सही की जगह सही भी कह्या जागा, गलत की जगह भी गलत भी कह्या जागा। हम तो ओड़ कोड़ हो लिए, सही गलत का फैसला है ना, हम आप कर लेंगे। हमनै अच्छी तरह बेरा है अक के कहणा अर के नहीं कहणा है। तेरा दिमाग कोन चलै माँ, तेरा दिमाग उड़ै 1947 में पड़्या है भी, आज भी आजाद कोनी होई तू। तू 2025 में रह ले, जब 1947 तक पहुंचा ना, तो थपेड़े इसे आओगे, सारी चीज तेरे भी याद आ जाएंगी। अक के होया करता अर के ना होया करता। फिर तो कौन जीता माँ? फिर क्यों बहस करे है? तड़के तड़के और काम कोन्या तमने? एक तो शुरुआत तन्ने करी सै, मन्ने शौक कोनी, सींग कोन जाम रे मेरे। तड़के लेके बैठ गई कापी किताबां ने। फिर वो झाड़ू भी तो काढण लाग रही थी गैल गैल। सुनोगे? जा, सुन ले। सुनो हो के? ए मैडम, सुनो हो के? हरियाणा न्यू भी नहीं बेरा अक इसकी माँ इसके धोरै बैठी, सुनो हो के? पाट दे ना। कस्सी ले ले, कस्सी गेला काट दे, न्यू ना पट्टे। फिर तीसरे दिन कदे ले ले गेरूंगी के मैं? हैं? तमे कहा करो गोबर ना चिप्या रहे। हाँ, तो गोबर ना चिप्या रहे तो वो झाड़ू ते भी लिकड़ सका है यो। लाग रहा है उसके ठुड्डा न्यू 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 करने। ध्यान कोन्या, नीत हराम मारी है, काम कोन्या बनता देही तै, तन मन तन मन हो रही है गात में। इसी किमे बात कोन ताई, मैं तो कितना सफाई तै काम कर लूं, तमने तो नुक्स काढनी है। कई बार तो मेरा ऐसा जी करा है, तन्ने आड़े तै टक्कल दूं, फिर न्यू सोचूं हूँ, अरे कोई बात ना, घणे साल हो गए काम करते, अनाथ हूँ है, ले लाग्या रहेगा, पर तू है ना मेरा हिसाब किताब बिगाड़ेगा। माँ। मन्ने और लेना पड़ेगा। के बात, क्यों चिंगर रही इसके ऊपर? के गलती कर दी इसने इब? गलती के ना करता बेबे यो, हैं? तड़के गलती करण लागे है, सांझ हो जा है, आधा खोपरा तो उस बहू ने कर दिया खराब, और आधा यो करे रखा है। न्यू सोचूं हूँ, तगाजे तै पागल कर देंगे ये तो मन्ने। माँ, इस बेचारे की कोई गलती ना है, ये तड़के लागे काम करने और बढ़िया ढाल काम करे है, पर मन्ने तो आज किमे और ए बात लागे है। के बात है, नू बता दे फटाफट। बेबे, और बात किमे कोन्या, वो कह्या करें ना बड्डे स्याणे, हांडी का छोबरो लीप उतरे। तड़के तड़के मेरा दिमाग खराब कर रख्या उसने। किसने माँ? कौन सा अपना घर में, तेरे तै न्यारी। अच्छा, उसका जिक्र है के? एक बात बता। हाँ माँ। किताब ठाकर झाड़ू न्यू करनी, या कौन सी पढ़ाई हो है? मेरा आज तक समझ में नहीं आ ली है। माँ, यो सब किमे लोक दिखावा और किमे कोनी, दुनिया ने दिखाना चाहवे कि हाँ, मैं पढ़ूं हूँ, और किमे बात ना है। तो हमने कोना पढ़ानी जब वा, क्यां तै इतने वो कर रही है? कौन सा मन्ने कित वो फौज में लवाणी है वा पढ़ा लिखा के? तू माँ चाहे किमे कह ले उसने, वा तेरी एक ना सुणदी। उसका तो जी करे वो एक काम करया करे। ना सुणती, चप्पलां तै ल्यूं, डरती कोन्या मैं, समझ गई? नकटी हो रही है माँ वा, तो उसने किमे कह ले तू, एक कान सुणे दूसरे तै काढ दे है। गुल्लू फफावा था, मरा रैपटा। माँ। ओ भाई, ये भी सकला क्या रहेगा के? हैं? अक उठ लेगा आड़े तै। जाके सड़ दे इसी ना, और खेत में तै वा ज्वार काट ल्या, क्यों दोफारा करण लाग रहा है। एक काम ने पकड़ के बैठ जा उड़े, लसड़, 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 लसड़। बेबे, मन्ने इसके काम में कति बरकत नहीं लागती। तू माँ उसका छो, बेचारा भी क्यों उतारण लाग रही है? बेचारा है यो, यो भी छाती में गट्टे कर रहा है। बेचारा ना है, तू इसने बेचारा कहवे है। ना माँ, देख गलती वा करे और सुणनी इसने पड़े है। तो यो तो है करे, अक नानी खसम करे और दोता डंड भरे, वो काम हो रहा है। आजा, क्यों घाम में खड़ी है, घाम लाग जाएगा। अरे गुल्लू। हाँ बाबू। ये देखे है भाई, इसने समरवा दे, इसकी छांट छूट टपके, इनने ठीक करवा दे। हैं, वे इतने बिहारी आ रे, वे पड़े रहेंगे इनमें। सोचूं तो मैं भी नुए था, कही थी ते इस तै, मखा इनने ठाके न और कित ओड़ गेर दे, यो घास से इसने पाड़ दिए, पर उसका भी कान पै जूं कोन रेंग दी। अरे तो उसका टेम ना से तो तू करवा दे, भट्ठा पर तै ल्या के JCB एक दिन अर यो अड़ंगा ठुआ दे, इस रेत माटी ने बराबर कर दे। सोच तो मैं भी नुए रहा था बाबू, पर JCB ने टेम कड़े से, 24 घंटे माटी पर हुआ है। क्यों भाई, JCB ठाली खड़ी से, इब बारिश का टेम आ रहा है, इब कित माटी पाड़ा है बता? भट्ठा पे तो कोनी पाड़दी, गाम में कुरड़ी करड़ी गिरवाणी घणे पा जा, वो छोटा मोटा काम घणा ही लिकड़्या हो। भाई, यो टेम तो काढना पड़ेगा। वो अरे, एक बात तो मैं भूल गया। हैं? वो ईंट सारी भीज गई, ढकवाण की कोनी कही के उन ताई, बिहारियां ताई? ढकवाण की के बाबू, मींह एक दम आवे से, बता के तो आंदा कोनी। अरे। ढकण गई इतना सारी पौछाड़ लाग ली, उन पे होगी खराब। सारी चीज उड़े धरी, पल्लड़ उड़े धरे, आदमी तेरे धोरे रहे, हैं? जाना न्यू तो भाई लग गया मेरा तो। मैं न्यू सोच रहा था, ट्रैक्टर पुराने हो रहे हैं वो दोनों, फार्म ट्रैक 60 है। हाँ। उनने बेच के नए कढवा लिया, तीसरे दिन काम मांगे रहे हैं, आज यो खराब हो रहा है, आज वो खराब हो रहा है। नए ट्रैक्टर में कितनी पूंजी लागे है बेरा है, ये दांव ठीक चलण रहे हैं। रेत माटी में गार में इसे ट्रैक्टर काम देवेंगे, नया लिया होगा वो भी इसा हो जाएगा, वो कई एक दिन चल लेगा, काम तो वो भी मांगेगा भाई। वो इनका काम में जितने रुपये लग गए, इतना में तो और भर के नया ही लिया हमारे। नया का तो फिर भी फर्क हो है। इब्बा कोन्या इतना जुगाड़, बढ़िया है, काम चल जाएगा भट्ठा का। जब एक ट्रैक्टर बदली कर लिए घणा करे तो हौली हौली करके हो जाए सारे साधन। इब्बे चलण लाग रे, जरूरी है बदलने। मैं तो यही सलाह बना रहा था, और बाकी थारी मर्जी है बाबू। ना, इब्बे कोन्या ल्यावां ट्रैक्टर, तू पहले यो काम कर, इसने रहण जोगा कर। उड़े बिहारी आधे बाहर पड़े रहो, आधे तंबुआं में थे, हैं? कहूंगा तो वहां जाके आऊंगा भट्ठा पर, तम जाइयो ना मुंशी धोरे। मैं तो गया था, मुंशी पाया है कोन्या, कित जा रहा है? मुंशी अच्छा रखा है, एक काम कर लो बाबू, सबसे पहली तो ये मुंशी ने बदल दो, कोई ढंग का मुंशी हो ना, उसने राख लो। अरे सारे एक जिसे हैं। ना बाबू, माणस देखे उस तै तला तला है, हिसाब वो पूरा रखन है, ईंट उसने गिणनी आवन है, निरा नुकसान का घर से वो। भाई, ये सारे तन्ने बिगाड़ रखे हैं। और दारू के पेटे ले आके दे है, दारू ना आगे। वे दिन रात मारे हैं घूंट, फिर किसी ईंट गिणे थे, किसा काम करे थे? तो बाबू, घूंट बिना भी कौन सा टाट होण देवे है? घूंट देऊं हूँ जिदे डट रहे हैं, नहीं अब लगना बाज ले रे। अरे तो ठीक सै, हिसाब सिर के दिया कर, अर मजदूरां ने भुला चपला के पुचकार के राख्या कर, न्यू राखे जा। ठीक सै, फिर तामे जाइयो, मैं बाहर ने जाके आऊंगा एक बारी। ठीक सै, मैं जाके आऊंगा उस मुंशी धोरे, तो वो देखूंगा के करण लाग रहे हैं, और सारी मट्टी इकट्ठी करवानी पड़ेगी। कह दियो जेसीबी वाला ऑपरेटर तै भी आ जाएगा, एक बार कर देगा इन्हें। नहीं, ठीक सै, मैं कह दूंगा, लेकिन उसके धोरे रहिए, धोरे रह के काम करवाइए, कदे वो और ना। के मैं उड़ पड़ करके चले जा। हितेश ने खड़ा कर दूंगा और दो तीन बिहरिये नहीं बोली, आ जाएंगे गली। हाँ, ठीक सै, बता दिए हितेश ने के के करना है। ठीक सै। सुना के? कड़े रह गई, ल्या दे ना। फोन ल्या दे, पर्स ल्या दे। हाँ, हाँ, ले आई। लो। ले। वो कार्ड और पैसे डाल दिए मैंने इसमें। ठीक सै, सही करया। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ, मन्ने एक बात करनी थी जरूरी। सांझ ने भी सोचूं थी, फिर सांझ ने तो हम नीचे तै लेट आए। के बात सै, फिर बता। ए, बैठ जाओ। के आज ये बड़ी रामायण ले ही बैठी के? बात तो इसी है, नाटियो ना। तो मानण की बात होगी तो मानी भी जाओगी, बेफालतू की बात तो नाटना ही पड़ जा। बता के बात सै, बैठ जा हम तो। बात तो काम की है, पर थोड़ा हाँ बस नू है कि घर के नाट ना जा। वो रेखा आई थी कल। हाँ। तो कई देर तक बात हुई म्हारे दोनों की भाभी नंदा की। हाँ। तो वो बतावै थी मन्ने, कई छोरी इसी हैं अपने कुणबे में भी, गाम में भी, जो पढ़ना चाहवे हैं, के तो उनका ब्योंत कोन्या, और जिनका ब्योंत है, उन्हें उनके घर के शहर ना भेजते। तो मैं नू सोचूं थी, ट्यूशन शुरू कर दूं। ट्यूशन शुरू तो कर देगी, फिर आड़े पढ़ेगा कौन है? कौन आओगा आड़े? क्यों, आवे क्यों ना गा? इब जिन बालकां का ब्योंत ना है, उनके थोड़ी कम फीस ले लेंगे, बाकी कम छोड़ो, मैं तो नू कर दूंगी, जिसका जितना ब्योंत हो ना, फीस दे दो, और ना तू भी पढ़ लो। भला हो जाएगा पढ़ लिख के तड़के किम बन गए तो। और कुछ बनना छोड़ो, कम तै कम अपना हिसाब किताब, रहना सहना तो सीखेंगे ना। बात तो तेरी ठीक सै, वो भी अपना गाम में 10वीं ती स्कूल है। हाँ, जब भी तो। 11वीं 12वीं करण खातर बाहर शहर में जाना पड़ा है। और सवेरे 9-10 बजे मेरा काम खत्म हो जाए, फिर सारा दिन तम बाहर चले जाओ, एकली बैठी मैं बोर हो ही जाऊं, काम भी ना पाता किमे। हाँ, इस सहारे नू हले पढ़ा भी जागा बालकां का। और टाइम पास भी हो जाएगा मेरा भी। और एक और काम है। मैं नू सोच रही थी, कई लुगाई इसे हैं जिनके घर आले के तो कमाते ना, और कमावे तो वे दारू में उड़ा देवे हैं। तो मैं सिलाई सेंटर कर लूँ, तो मशीन मंगवा दो तो। सोच तो तेरी बढ़िया है, पर मैं नू सोच रहा हूँ एकदम तो इतना बर्डन ना लेवा अपने ऊपर, के तो सिलाई सेंटर कर ले और के ट्यूशन पढ़ा ले। नू है एक बार काम का अंदाजा आ जाए ना, फिर जी दोनों काम कट्ठे कर लिए। बात तो थारी जमा ठीक सै, पर मैं तो नू ही सोच रही थी, नू है ना, सिलाई सेंटर खातर कम तै कम भी 10-12 तो मशीन चाहिएंगी, तो मैं कहा इतना इकट्ठा कर लेती सामान, फिर काम शुरू कर लेती। तू क्यों टेंशन ले रही? मशीन तो मैं आप ले आऊंगा, पर दिक्कत एक सै। के? माँ मानेगी कि ना मानना है? इसमें मन्ने तो लगता कोनी मानेगी माँ। माँ तो बता दिए तो कड़िया ज्यादा लागेगी। तो मन्ने एक बात तो बताओ, इसमें आप ही कुछ गलत थोड़ी करां हां। माँ कै इन चीजां तै दिक्कत है कि बहू बाहर ना जावे, घूंघट ना खोले, तो ये तो काम घरां होंगे। छोरां ने मैं ना पढ़ाऊं, छोरियां ने पढ़ाऊंगी, लुगाइयां ने सिलाई सिखाऊंगी, बेचारियां का घर चाल जाएगा। इसमें गलत के है? गलत तो किमे कोनी। फिर? पर माँ ने सारी चीज गलत ही लागे। ये देखो, इतना तो करे सको ना तम, जब मन्ने थारे ते कही है ना, तो मैं डायरेक्ट माँ ने पूछ लेती, पर बेरा है, मेरी बात माँ ना समझे। देख, इसे लोग बहुत कम हो जो औरां के बारे में सोचे है, और तन्ने सोची है तो मन्ने गर्व है तेरे पे। तो आज के टाइम में खुद खुद की ना सोच के ना औरां के बारे में भी सोचे है। देख, माँ तो मन्ने मुश्किल मानदी लागे है, बाबू तै बात करके देखनी पड़ेगी, के बेरा लिकड़े कोई राह घाट। ठीक है ना फिर, अगर बाबू मान गया तो माँ ने तो बाबू अपना आप मना लेंगे। बाबू तो मान जाएगा, क्योंकि बाबू ने बेरा है आजकल का। पर माँ तो वो उन्हें ख्यालां में जी रहा है। बावले हो। लुगाई का ओड़ तो घूंघट हो, घर का काम रखो, गोबर में हाथ रखो, बस ये। कोई बात चूल्हा चौकी का तो न्यारा, माँ का दिमाग के ना चलता। तो फिर बाबू की तो माँ माने है ना, जब बाबू एग्री हो जाएंगे तो माँ ने अपना आप समझा देंगे। ना, ठीक सै, तू टेंशन ना कर। वार हो था, नहीं वार नहीं होती, भूल गए काम ने। ना, मन्ने तो वार हो है, तेरे इब ना ये मन्ने वार हो है, हैं? आपकी रामायण गा दी जी, तन्ने कती वार होण लग रही है। तो तम ना सुनोगे तो कौन सुनेगा मेरी बात? मनीषा बेटी, ए हाँ मेरी बाबू। लाडो, ए काम काम में ध्यान रखे सै, पढ़ाई का भी ध्यान सै? बाबू, किसी बात करे है? काम का टाइम पे मैं काम करया करूं, अर काम का टाइम पे काम करया करूं। बेरा ना बेटी, मैं तो जब भी देखूं तू काम के लागी रहे, मन्ने तो न्यू ना बेरा तू पढ़े कब सै। घणा दिन पढ़या बाबू, इबे तो। ले परे हो थोड़ी सी। हाँ भाई। करवाया सारे काम? हाँ, करवाया बाबू। अरे वो हितेश के करे, उस ताईं भी किमे काम की बता दिया, किमे सारा वो भी लगावैगा तेरे, एकला तो के के करेगा भाई? सारे सौदे करवाया, उड़ै जेसीबी लगवाया, हितेश तै समझवाया, यो यो साफ करवाणा है, और दो चार लेबर भी लगाया। अर वे लेबर जा रहे थे अपणे घरां, वे आ लिए तीन? ना, वे ना आए। के बात रे? ये फोन ना करदा होगा। तू डट जा। उननै छोड़ो बाबू, वो आवैंगे जद आ जांगे, उन बिना कोनी काम खुल रहा। बात तो और है जरूरी। थारले बालक नू कहवैं थे, मैं ट्यूशन शुरू कर लूँ के? नू है जो छोरी पढ़ ना सकदी, जिनका ब्योंत ना है, बाहर ना जा सकदी शहर में, उननै या घर नै पढ़ा लिया करेगी, उनका ही भला हो जाएगा। अरे किसी बात करे है तू? ये सही तो कहवै सै बेटी। बाबू, तू भी इसकी मेर ले है। डट जाएगी बे, एक बार बतला ल्यूं पहली मैं, तन्नै बीच में फाचरे ठोकणे जरूरी है? डट जा बेटी तू, बता भाई के बात सै? सिलाई सेंटर की भी कहवै थी। आजकल का माहौल का तो हमनै बेरा है बाबू, कई माणस इसे हैं, दारू पी पड़े रहे हैं, लुगाई हांडै धक्के खांदी। इसके सहारे नू उननै भी रोजगार मिल जाएगा, सिलाई सुलाई कर लिया करेंगी। मेरे हिसाब तै तो उसकी सोच सै ठीक बाबू, बाकी थारी मर्जी। ना, सही कहवै है बेटा, कई कई लुगाई इतनी दुखी हैं बेचारी, पूरे दिन तो घर का धंधा फूकें अर फिर इन बेवड़्यां की बात सुणें, इनकी मार खावें। कम तै कम सिलाई सीख लेंगी तो दो पैसा का जुगाड़ भी हो जाएगा घर में, हैं? अर किसे की बात भी ना सुणनी पड़ेगी। बढ़िया सोच है बेटा बहू की, कह दे कर लेगी। फिर इलेक्शन भी तो आण लाग रहे हैं, इलेक्शन में भी तो भाईचारा जोड़ना है। आदमी तो कदे भी अपणी बातां पर तै फिर ज्या, लुगाई नै जित्ता सारा। बात सुणे, ये इलेक्शन जीते ना तो अपणे दम पे जीतिए, बहू नै घर तै बाहर नी काढूंगी। अर आड़ै कोई जरूरत ना है, मन्नै सारी बात सुण ली है। अरे तो बाहर काढण की कौण कहवै सै मोटे माथे की, घर में रह के काम करेगी। क्यां तै करेगी? घर का काम तो होता कोन्या, घर में रह के के काम करेगी वा? हैं? और कौन कर रही है घर का काम? सारा काम। भाई। हमारे घर का काम तो शायद कोनी, एक साहब दिन लागे रहो, काम करनी है ना, है ना, करनी है। सारा दिन कौन सा पड़ता? जाके उसका कमरा देख का, बैठणी है ना, किते जगह कोनी पावै। काम में टूट गए तम, तम हो बस काम करण आळे। अरे तो तन्नै उसके कमरे में क्यां जाके बैठणा है? तो बाबू, इसमें गलत के कहण लगी, नू तो बता दो। बहू का काम है घर के भीतर रहणा, घर का काम करणा। तो बेटी, वो घर के भीतर रह के ट्यूशन करेगी, भीतर रह के सिलाई सिखाओगी। क्यां तै सिखाओगी? अरे वो घणा आवे के मोटा दिमाग आली नै। अरे तो किसे गरीब आदमी का, लुगाई का भला हो जाएगा तो खराब बात सै के? सारा का अपणा घर का ब्योंत ना होंदा माँ। हाँ, तो तम ठेका ले रहे हो सबका ब्योंत बनाण का। माँ, यो अपणे घर का तो सुलट लो तम। अरे जो अपणा हाथ में सै, जब भगवान ने हाथ में, क्यों उसके ऊपर बधाण लाग रहे हो? और तम बधाओगे ना, तमने काटणे भी आवे हैं, समझ गए? छोटी ही बात नै घणी ए समझ लियो। अरे तू क्यां खात्तर बिना ए बात का बवाल बनाया करे? अपणे सब क्यां की मौज सै, दो छोरे काम करण लाग रहे सै, दो नौकर रहण लाग रहा। एक सरपंची का और ठप्पा लाग जा तो थोड़ा रुतबा और बढ़ जाएगा। सारे कुणबे की ए भलाई सै इसमें, अक मेरे एकले की है? अर माँ, भगवान ने इस लायक बणा राखी, इतना ब्योंत सै अपणा, अक औरां की मदद कर द्यां तो इसमें गलत के सै? अरे ओ धन्ना सेठ, जाकर अपणा काम कर ले, समझ गया? इससे मारी हफ्ते में ये जागा। इससे मारी थारे धोरै आया था बाबू, बेरा था मन्नै, मानण तै तो रही। कोई बात ना बेटा, जा तू कर ले काम। जा बेटी, पढ़ ले। हाँ, इसनै पढ़ ले, और भी आप वाली आप आपकी दिखा है, आपका भरया जगत का भरया। अरे तो इसनै तो कौन पढ़ाओगा? पढ़ के चली जागी, तेरे आली पढ़ के आगी ना। अरे हम ना पढ़ावां। अरे सबकी एक जिसी सोच कोन्या, आगे भी पढ़ावणी है सै, बालक की इच्छा होणी चाहिए, कोई ना नाटै। बाबू, माँ किमे कहण लाग रही, वा भी सुण लो, माँ भी अक्सर की बात कह है। बेटी, वा भी किसे की बेटी होगी। हाँ, तो फिर उसका भी तो मन होगा पढ़ण का। तो उसका तो तड़कै बिराणा के के मन होगा, सारे मन की पूरी करोगे के? तमने ठेका ले रख्या है इसे बावळे कोनी हम। हाँ। सही की जगह सही भी करांगे और गलत की जगह पर गलत भी करांगे। तू तो है ना, बोल्या ही ना कर, मन्नै तू बोलता ही बहुत भुंडा लागे है। ठीक सै, मन्नै बेरा है तू लाल लुगड़ी आले के नशे में हो रहा है। हाँ, सारे जणे चुप रहा करो भाई। मैं बताऊं बाबू, छोरे की मरे आड़ै आ जा है, बहू कानी बोल दे तो बोले रांड का गुलाम, माँ कानी बोल दे तो फिर उनका ऐसे। अरे कोई बात ना बेटा, तू इसकी चिंता ना करे, इन्हें मैं समझा दूंगा तेरी माँ ने। हाँ, समझा देगा, समझणा पागल हूँ मैं। मैं तो देख रही हूँ थारी तलोतार, ना तो मन्नै बेरा है, इस ढूंढ का नाश होते वार कोन लागे, पर मेरी सुणता तो कोन्या कोई। बताई भोंक्या कोई फायदा है? ना किसे का भला करण तै के ढूंढू जड़्या करे। अरे तू घणा भलाई के चक्कर में ना रह, अपणी का भला कर ले, उसने डांट ले क्यूकर। माँ डट रही सै वा, कड़ै भाजगी, कड़ै पां ठागी वा, मन्नै नू बता माँ। अरे घर घर में कर लेगी तो के नुकसान सै बाबू? अरे तो जब बहू ने देखण गई, तू ही कहवे थी, अक हमने बालक पढ़्या लिख्या चाहिए, इब तू ना पढ़ण देती अर ना इसने पढ़ावण देती, के चाहवै है? तो मेरी सुणै कुण है? थारी ए चालै है। अर पढ़ी लिखी ल्याई थी ना, तो वा इतनी ल्याई थी, अगर अपणा घर में कोई काम हो तो वो कर लेगी, न्यू कोना ल्याई अक गाम साज ली है, अक घरां वा ट्यूशन करेगी, सलाई सिखावेगी, हैं? अरे करण के काम करण दे उसने, मत ना इस छोरे की बातां में आवे तू। अरे मैं तो किसे की बातां में ना आ रहा, अपनी बेटी ने तो पढ़ावण खातर इतनी उतावली हो रही सै, अर उसने रोके सै, क्यों? वा किसे की बेटी कोनी? अर मैं कहूँ, पढ़ा ले, पढ़ा ले, मैं तन्ने कहूँ खूब पढ़ा तू, जब नाम लिकड़ जा ना गाम में, जब डट जाइयो और मन्ने बता दियो। पढ़ाऊंगा। हाँ, पढ़ा ले फिर। हाँ, तो रोक के दिखाइए। अरे मैं क्या रोकूंगी, मेरे रोके तो रुका है। तो बुढ़ापा में हाथ ठुआओगी मेरा? हाथ ठा सके है। मखा रे ले, कोई ना मखा, चालण दे। दिमाग हो रहा बाबू, माँ का बेरा नी। तेरा ने किसा दिमाग हो रहा है, खुद तो पढ़ी कोनी, औरां ने पढ़ावण कोनी दे। काला अक्षर भैंस बराबर, सबने अपणा वर्गीय बनाणा चाहवै है। किमे काम शुरू करण तै पहले ही नाक मारण लाग जाए, फिर वो काम पूरा भी हो जाए कुकरे? अरे मन्ने एक बात बता। अरे माँ बाप बालकां ने समझा दे, सुथरे लागे बाबू, हमने तो ये समझाने पड़े हैं। अच्छी बात सै। के करां तो ये भाई? देख लियो तम करके बात मानना तो। ठीक सै, बाकी मेरे हिसाब तै तो बात ठीक। ट्यूशन करवा देगी और सिलाई सिखा देगी। देखां किस तरह डांटेगी, मैं देखूंगा इसने। वो रुपया जुगाड़ करवाइए तो 10-12 मशीन लेनी पड़ेगी। रुपये मिल जाएंगे, रुपये क्यों टेंशन ले रहा है? तू मन्ने बता दिए कब चाहिए, ठीक सै? एक काम करां, उड़े करां, के आड़े कर ल्यां? अरे उड़े कर लेंगे, जो प्लाट में साफ सफाई करी है, एक ओबरा बना देंगे और उसमें अलग तै आड़े पढ़ा ले, नहीं फिर न्यू कह यो उड़े जा प्लाट, रहने दे ना बाबू। ले बूझ लिए बहुत है, वा जड़े राजी रहो, उड़े करवा देंगे। ठीक। मेरा आग लाग रही है, मैं बाबू बेटा में तो गंडासी बा दूंगी, ले बस बता दी है। माँ, छो तो मन्ने भी घणा आया था, अर मैं के बोली कोनी हूँ। बाबू देख ले के कहण लाग रहा है, तन्ने तेरी तेरी बेटी दिखा, बाबू ने उसकी घणी मेर आवे है। मन्ने तो है ना, दाल में घणा काला लागण लग गया। ठीक है, या तो है सबके पे कब्जा कर जाएगी। माँ। और कर रही है, करके जाएगी, कर रही है। इब तो मन्ने दिखण लग गया, पहले इस घर में तेरी चाल्या करदी, पर आगे तो उसकी चाल्या करेगी। क्यों, भाई भी उसकी बोली बोले, बाबू भी उसकी बोली बोले, कम से कम भाई ने तो आपकी साइड लेनी थी। इब तो मन्ने ऐसा लगे है, मेरी साइड मन्ने लेनी पड़ेगी, और कोई कोनी लेवे। या तो है ही माँ, पर मन्ने तो तेरी फिक्र हो रही है। क्यों, मन्ने तो काल या परसों ब्याह के घाल देंगे और पाछे तेरी बुढ़ापे की दो रोटी दुखी हो जाएंगी। ये माँ, सारी बात तेरे ऊपर है, सोच ले, तन्ने राजा की ढाल इस घर में रहना है या बिरान माटी करानी है? बिरान माटी कोनी करवानी, मेरे हाथ तै सब क्यूं छूटण लाग रहा है जिस दिन तै या आई है। आगे आगे देखो माँ, के करेगी के नहीं, पर इसका इलाज भी आपां ने करना पड़ेगा। पर देख, जुकर मैं कहूंगी ना माँ, न्यूए करना पड़ेगा। फिर देख, दिन में ताई इसने आपां दिखावांगे दोनों। इसा के करांगे, कर तो मैं सब किम दूंगी, बस या बीच में तो हट जानी चाहिए। माँ, मैं भी तेरी बेटी हूँ, नू मत ना भूले, जो करूंगी सिर्फ तेरे खातर ही करूंगी। इब देख, इस घर में सिर्फ तेरी तेरी चलेगी। जो मैं बात कहूँ, वा सुण दी जा और मान दी जा। हाँ, तो फिर के बात होगी? आपां दोनों होया पाछे तो उथल देंगे सारे घर ने। और? आजा, चल भीतर बतलावांगे। अरे ओ मोटे दिमाग के, ये कोंदरे ने तोड़ ले ना, रायता बन जाएगा, किमे थोड़ी साठी मिल जाएगी, इसा स्वाद बनेगा, मिंजरे ना तोड़िए। ठीक है। हेमलता, ए म्हारे सत्संग कराऊंगी बेबे, सांझ नै आ जाइए। सत्संग कराओगी? हाँ। ठीक सै बेबे, टाइम लग गया तो आऊंगी। हाँ, ए बेबे, एक बात बूझूं, बुरा ना मानना तो। हाँ, बूझ बेबे। हाँ, इधर के तो लड़ाई माची रे, रात ना थाम पड़न दियो ना, दिन में थाम पड़न दियो ना। हाँ, के बात है, बहू चंडाल आ रही सै के? बेबे, बहू चंडाल कोन्या। म्हारा बखत चंडाल चाल रहा है। अर ल्याण आली या बहू सै, कह्या करे ना, घणा पढ़्या लिखा बालक ल्याओ ना, वो न्यू दुखी करया करे। बस, काम के तो हाथ लाणा कोन्या, सारे दिन किताबां माथा मारी जा है, यो रोणा है। हाय बेबे, पढ़ी लिखी तो म्हारा भी आ रही है, फिर थारा की ढाल तो कोई ना करदा। दिन में थाम पड़न दियो ना, रात रात थाम पड़न दियो ना। इसे नू टीवियां में नाटक आले काम कर रहे हो थाम तो जमा। के कर रहे हाँ, हैं? खसम अर वो छोरा, ये तो कह दी इनके सही कोन्या, उन चढ़ा रही हैं। अर मन्ने न्यू कह दी, बहू ने इतना कोई सिर पर ना बिठाया करता, जिसे ये बिठा रहे हैं। पर ना, मेरी तो कोई मानता ही कोन्या, यो रोला हुआ है। मेरे तो कहे बिना डट्या कोन जांता, और उनका खाज चालती कोन्या। चल ठीक सै बेबे। ए, ठीक सै, आ जाइए बेबे तू। हाँ, ये तो रोले तो नुए चालते रहेंगे, दो घड़ी भगवान का नाम ले लिए। हाँ, कोई ना, आ जाएगी। हो गया खड़्या? बातां में इसा, लुगाई की बातां इसा ध्यान देगा यो रांडिया किते का। न्यू नहीं अपना काम कर ल्यूं। हरामजादा, 3:30 तोड़ के घर आ जा। ठीक सै। तो किसे ध्यान तो पीण लाग रहा बातां ने। ए, आ जा माँ, आ जा। ताऊ तो डंग धर ले माँ, जा। के ताका झांकी करण लाग रहा है? इब ले तेरा बर्तन का काम ना बण्या है। डिग लिया का नहीं बे? माँ। लको दिए मन्ने। चल, चल, चल। के करण लाग गे रे? क्यां म्ह उलझ गे? बेरा ना माँ, आ जा ना। आ जाओ नहीं बे। गाल में कुकाणा जरूरी है, आ तो गए। दो मारा चाल करणी जरूरी तन तो। चलो जब भी बैठ लियो। ओ बहू नै तो बुला ले, वा क्यां म्ह अटक गई बे? ठीक है, वा कोनी आई। बहू ना आवे, वा मंदिर में ना जा सकती, आज उसकी आशंका कोनी। अरे गाड़ी में बैठ के। अरे समझ्या कर तू, चल। बैठो तावले। बैठ। हम तो आप पूरा टाइम तावले आए। खोल तो दो। चल बेटी बैठ। ले थाली पकड़। देख ले कितनी बारी गए थे, जब भी भीड़ नहीं टूटे थी। थोड़ा ले पाणी पूणी ला दे किमे। जब हाँ, तू रपी ला दे, गाड़ी में आवती पै पै करती, किसके रपी देने हैं, दिया। अरे भाई, उसके देने, वो तेरी ताई फेटी थी उसकी। अरे तो दे दिया रो ना, जब अपने धोरै पैसे धरे हैं तो क्यों किसी का पेंडिंग रख्या रो? अरे देण गई थी मैं, वो अपना घरां चली गई थी। चल कोई ना, ये ले दे। बैठण भी नहीं दे भाई, दो घड़ी। ले लिया पाणी। गर्मी बहुत हो रही बाबू आज, है ना? हाँ, भीड़ के थोड़ी थी बाबू। चाय बनाऊं के बाबू? सुणा के? ना बेटी, चाह ना रहण। सुणा के? ना तो पैसे और ना टूम। हाँ? साफ हो रही अलमारी। रहण दो। सच्ची है। ढंग तै देख लिए कि ना? उड़े जड़ै धरे थे, उड़े देखे हैं। अलमारी कती साफ कर राखी है जमा। लात तले देख ले, धोती धाती तले धर के। भाई, मन्ने न्यू कहूँ मैं, मन्ने कती अरे, उरे होंगे घर में तो कित जावैं थे पैसे? माँ, मन्ने तिजोरी में धरे थे ना, मैं धरे थे। जाण तै पहले देखे थे तन्ने? हाँ। क्या लगा ना, तो कोई है ही कोनी घर में, तू ही थी। तू बताओ कि कड़ै है, कड़ै नहीं? मन्ने के बेरा, मैं कौन देखूं? मैं उन पर प्रसाद ते भी पैसे काढ़ के ले गई थी। और जब पाछै मैं तो चली गई थी और इब 1 रुपया भी कोना, कती साफ है सारी। बेटी, तू ही थी घर, हाँ? कित गए? कोई आया था के बाहर का आदमी? ना बाबू, कोई ना, मैं तो काम में लाग रही थी। सच्चाई तो ना बतांदी कि तन्ने काढ़े हुए रुपये। ना जीजी, मैं क्यों काटूंगी? मैंने क्या काम किया था? बेटी, जो लिए है तो कोई ना है। कोई ना, तो सरासर अब सीधी दिखण लाग रही, आंधा आदमी नै भी, तन्ने काढ़े रुपये। के बोलण लाग रहे हो? अपने घर में भला मैं चोरी क्यों करूंगी? ये तो जब बाहर का कोई घर में आया कोन्या, घर में तू ही थी एकली, कित गए भाई रपिये टूम? सै तेरे पे कोई जवाब ही नहीं। इस पे के जवाब होता? कर दिया घर साफ ही, जवाब देण जोगी भी रहेगी। माँ, असली बात का थमनै बेरा ए कोनी। सब दिन फोन पर लागी रहे है। टूम अर रपिये तो दिखा दिए, कोई दिन में यही बात जाएगी इस घर पे। मनीषा। चुप हो जा। ए बेटी, गलती नहीं मानती बिल्कुल भी। इतने रुपये चाहिए थे, तो तेरी सासू धोरै मांग लेती, इस गोलू धोरै मांग लेती, ये चोरी करने की क्या जरूरत पड़ी है अपने घर में? बाबू, जब मांग ले रे, तो फिर इसकी बेइज्जती ना हो रे कि हाँ, रुपये मांगे है। अरे। काढ़ लिए, इससे बढ़िया इसने। इसका भेद भी तो खुल जा रे। के बेरा किस तै पकड़ाए हैं? हमने तो भरोसा होना चाहिए। फिर तो या उम्मीद ना थी। एक काम कर, अपना झोला पैक कर और कल बुलाऊं तेरे बाप नै, ले जाएगा तेरा आड़े तै। किसी बन्नो की मन्ने कोई जरूरत कोनी। अरे काढ़्या तो के होगा, रपिये तो गए, इब काढ़े भी क्यों है इसने? भाई, मन्ने तो इस तै या उम्मीद ना थी। अरे, मन्ने इसका इतना साथ दिया। अरे, मैं उस दिन की रोण लाग रही हूँ भाई, तुम भरोसा करो म्हारी बात का, करो म्हारी बात का, पर ना। ठीक सै स्याणी। इब के ठीक सै, न्यू टूम बन जाई, लाख रुपया का हो रहा सोना। माँ बहन नै बिना मौत ना होया करे, लेकिन इस बहाने बाबू नै और भाई नै बेरा पाट ग्या, किसी का किसी की नहीं आ। बेरा ना भाई, इन रुपया नै टूमां नै आसमान खा गया, घर निगल गया। बेरा तो सब नै सै बाबू, क्यों सब किमे जाणदे होड़े भी अनजान बणन लाग रहे हो। मनीषा बतावै थी रे, गलती तो अपनी है बाबू। पहले तो सर पर चढ़ा लिया, इसकी सारी बात मान ली। माँ किते न किते ठीक ए कहा करती, मन्ने तो न्यू लगण लग गया। मन्ने कहनी तो नहीं चाहिए या बात है, लेकिन मैं बताऊं हूँ, उन टूमां का रुपया का मन्ने बेरा है, किसने लको राखे हैं। हैं? तन्ने बेरा है रुपये टूम किसने लको राखे? तन्ने सालों लकोंदी देखी है के? बेरा तो हमने भी सही तै सै, किसने लको राखी अर किसने ना, पर कोई सबूत तो कोनी भाई। ना ना भाई साहब, भाभी ना लकोई टूम, टूम तो और किसे ने लकोई है। किसने लकोई है? साफ साफ बता तू, के कहणा चाहवै है? मैं तो आज तै पहले नू ना बोल्या ताऊ, कदे मेरी नौकरी चली जा, बालकपन तै थारे काम करण लाग रहा हूँ। मैं तो उस डर तै चुप था, लेकिन आज तो अति हो ली जमा। इतने भुंडे भुंडे इल्जाम लाग्या करेंगे किसे पे? अरे तने के देख्या है वो बता साफ साफ है। किसे तै डरण की जरूरत कोनी, बता के बात है? बता। ताई नै अर बेबे नै लकोई है टूम, मन्ने मेरी आंख्यां देखी है दोनों। सच्ची कहो है तू? सच्ची कहूँ हूँ। भला यो क्यों झूठ बोलेगा बाबू? अरे ये बात आज की कोनी चाल रही ताऊ, उस दिन की चाल रही है, जब भाभी गाम आली छोरियां का भला करण खातर चाली थी, जब ताई नाटी थी थारे तै, लेकिन तमने उनकी बात ना मानी। इस बात की कस खा के नै अर ताई ने यो काम करया है, ताकि सालू नै घर तै काढ दें, उस पर सारे इल्जाम लाग गए, वा चोर घोषित हो जा। इतनी गिर सकै है या लुगाई, मन्ने कदे सोची भी ना थी। मनीषा, बाहर आओ, दोनों माँ बेटी। के कहण लाग रहे? के बात होगी? वे टूम अर रपिये किधर हैं, बताइए एक बार। किधर हैं? थारे ते बता तो दी। मैं छोरी तै बूझूं हूँ। भाभी धोरै होंगे, चोरी करी उसने सब। छोरी का क्यों मारा है? क्यों मारा है? इन्हें सारी बता दी म्हारे तै। अक किसने लकोई सै टूम? तम दोनों माँ बेटियां लकोई हैं। अच्छा, इसकी बात में आ गई, हैं? इसने अपनी आंख्यां देखी हो, थम दोनों माँ बेटी के प्लान कर रही थी, बताओ साची साची। तो राइट टिंगरी, तन्ने जमा भी शर्म ना आंदी, हैं? और अपनी भाभी के ऊपर ये इल्जाम लगाया करै के कोई? यही सीखा है के तू आड़े? अगले घर जागी तो के करवाओगी म्हारा नाम रोशन, तू नू बता दे मन्ने। मैं झूठ ना बोलता ताऊ, उस कमरे में लकोई है ना, देखे। बस, थारा मुंह पका है, पीछे तै कहवै तो नू सोचै झूठ बोल रहा है। बता, किधर क्या आई है? हाँ, तो बताओ, एक जाऊं, टोण है, सारा कमरा छाण बगाऊंगा जिब पाऊंगी फिर। तो धरी है मेरे धोरै। वैसे, मन्ने एक बात बता, अरे तन्ने यो सब करण की के जरूरत थी? तो के करूं? सारा कुणबा एक कड़वासी कर दिया इसने, कोई मेरी सुणता ए कोन्या। तो इसने भलाई खातर करया होगा के मैं? अर तू ए आगले घरां जागी, उड़ै भी ये काम करेगी। क्यों नाम डबाउण लाग रही है म्हारा? तो छोरी नै क्यों कहवै है? सारा मेरा करया धरया है। मन्ने कह लो किमे कहणा है। अरे अपनी छोरी नै कोई माँ ये शिक्षा दिया करे के? अक चोरी चकारी करिए, उल्टे सीधे इल्जाम लगाइए। तेरी माँ नै तेरे ताईं ये सिखा के भेजी थी के अड़ै? तेरी भी सासू थी, कदे करे थे के इसे कर्म मेरी माँ नै? हैं? बाबू, कोई बात नहीं, इन्हें जो सही लगा कर दिया, मेरे कारण मत कहो इन्हें कुछ। बेटी, इसने काम तो इसे करे है, अक इसकै दो धौल मारूं, घर तै काढ दूं दोनों माँ बेटियां नै। ना बाबू, आगे तै इसी गलती कदे ना होवे। मैं भी माफी मांगू हूँ। मेरे तै बड़ी गलती हो रही है। मन्ने न्यू सोची, सारे जने इसकी मानण लाग गए और मेरा तो रुतबा ही खत्म कर दिया। मेरी कोई सुणता ए कोन्या। मखा इसके ऊपर इल्जाम आओगा तो इसने घर तै काढ देंगे, फिर मेरा राज, मेरा पाट। अरे राजपाट तो तेरा ए है, ये कौन से हाफड़े मारे हैं तेरे राजपाट में? अच्छी बात कहेगी तो मानेगा सारा कुणबा। अर माँ, एक बात बताओ, घर के फैसले में तो कदे मैं बीच में बोली ही कोनी। मैं तो इतना चाहूँ थी, अक मेरा जो ठाली टेम है, उसमें मैं कुछ ऐसा करूँ, अक आस पास की भाण बेटियां का भला हो, उसमें मैंने के गलत कर दिया था? मेरे माथे पर पट्टी बंध रही थी। कोई ना। मैं ना समझे। रो ना ही। माँ, भाभी। कर दे ना बाबू माफ। मेरे तै भी गलती होगी भाभी, मन्ने तेरे बहुत बुरा करा। कोई बात नहीं जीजी। या देख, थारे तै छोटी होकर कितनी समझदारी की बात कर रही है। इस घर नै मिला जुला के चलावे है। अर थम दोनों माँ बेटी घर नै पाड़न पै तुल रही हो। शर्म आवे थारे दोनों आप मन्ने। बाबू, होगी गलती। आगे इसी गलती ना होगी। मैं तो न्यू सोच रहा था, सरपंची में उठूंगा, रुतबा होएगा, लोग म्हारे उदाहरण देंगे कि भाई घर हो तो इसा, ये उदाहरण दिवाओगे। अक इनका तो खुद ए कुणबा पाट्या पाट्या हांडै है। ना बाबू, क्यों पाट्या म्हारा कुणबा? अर कोई बात नहीं माँ, जब मेरी बात बुरी लागे ना, तो बेशक मन्ने कह लिया कर। अरे म्हारी भी गलती है, बिना सच्चाई जाणी तेरे तै के के कह दी, और उसको तो हम नहीं माफ कर दिए। मैं मखा बहू बेटियां नै माँ संभाल लेगी, मेरी के जरूरत सै बीच में बोलण की? लेकिन मजबूरी सै मन्ने बीच में आणा पड़ा है, मेरे बिना समझौता होए कोन्या। आ जा माँ। कोई ना, घर की बात सै, इतनी टेंशन भी नहीं लिया करें। तन्ने बहुत बढ़िया काम करया यो। अगर आज तू नहीं होता ना, तो बेरा कोनी किसका इल्जाम किस पर घल जाता और यो घर उजड़ जाता। तू तो बेटा मेरे परिवार के सदस्य तै भी बढ़ के। मन्ने तो सदा या ए मानी है ताऊ, बस न्यू ए काम लाग रहा करण। तमने मैं अपना बेटा मान राख्या हूँ, मन्ने तम माँ बाप मान राखे। एक काम करिए भी, यो काम धंधा तो थोड़ा छोड़ दे, ये तेरी भाभी ट्यूशन पढ़ावै ना, ये गेली बैठा कर, किमे सीख ले, फिर तन्ने दिखा उड़े लगा दूंगा भट्ठे पे। हाँ। मुंशी मांशी का काम सीख जा, थोड़ा सिखा देगी या तेरे यो काम तो सारे मिलकर कर ल्यां हैं बेटा। हाँ। तू भी इस घर का ए मेंबर सै, हैं? अपने भाई के साथ काम में हाथ बटा और भट्ठे का काम सीख ले। बही खाते का, पैसे का लेन देन है। ठीक। और अड़े रे, तन्ने ब्याह दूंगा, हैं?